भैया घर से दुखा बैठो ढोल जा का लेबो 1 टका लेबो हमरा घर काली के मानने है तोरा मानने है तोरा त अपने चाची माने छो ओकरा मार के अपना बस में रखने छो हां केना हटे का अब तो पहले 501 टका राख हवा में आ पैसो देवर पर पैसो जय 500 टका खाना कौन कियो पैसा ले रखो जय गंगा जय रुको जय गंगा